Welcome to Astroved. You're listening to Astroved's podcasts. ॐ श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। उचितकाले उद्वाहप्राप्त्यर्थं स्वयंवर पार्वती मन्त्रजपं मध्य करिष्ये। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः।
ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य
मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी
सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय नमः। Thank you for listening to Astroveds podcast. Visit us at www.astroveds.com to know more.